शाह जे रिसाले में खुश आमदीद सभिनी दोस्तनि खे सिक भरियो सलाम। सभिनी ॿुधंदड़नि खे अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे सब्सक्राइब करियो, लाइक करियो ऐं पंहिंजी राय जो इज़हार कमेंट सेक्शन में ज़रूरु कंदा। शुक्रिया। करगल कोच कन घणा जत जर वागो जियाई, पाण उछले आब में वो सर विधाई, लहरियूं लंघियाई लुत्फ़ साण लतीफ़ चए। दहशत दम दरिया में जित सिटाणा से सार, बेहद भागो बहर में हेबतनाक हजार, सारियां कन शरीर में ताकत तव्हां धार, साहिड़ जाम सतार सघो सरज शेर में। दहशत दम दरिया में जित कड़को कन करे, तोड़े ताकन विच में मतां वेरी वरे, आऊं साहिड़ मंझां सिपरी परतां पेर भरे, हादी हथ धरे उन्ही मां उकारी। दहशत दम दरिया में जित कनन जो कड़को, आयम उन्ही पार जो दिल अंदर धड़को, भञी सिक सैयद चए शेर संदो सड़को, वाली कज वड़को त ॿार लंघियां बाझसी। दहशत दम दरिया में जित जायूं जानारन, नको संदो शेर जो मप न मलाहन, दरंदा दरिया में वाका कयो वरन, सॼा ॿेड़ा ॿार में हलिया हेठि वञनि, परज़ो पैदा न थिए तख़्तो मंझां तन, को जो कहर कन विया की वरन, उते उतारन साहड़ शेर लंघा तूं। दरहड़ दस दरिया में जित लहरियूं कन लोड़ा, सईं अची समुंड में थिया सियाणा सोड़ा, जे तारो हुआ तोड़ा तन हरबो भानियो हेकड़ो।